चंदन भाई, मुंह काहे लटका के बैठल बा? ऐसा लागत बा जैसे तोहार दुनिया उजड़ गइल बा। चंदन रोते हुए। अरे का बताएं दीवाना जी, जान से प्यारा बकरी रहे, चोरवा उठा ले गई सुहानी। घबराओ मत चंदन, आज पूरा सिहुड़ी गांव तो हर बकरी खोजी। हो सुतल रहे चंदन गोड़ा तान के से जरिया में, बकरी चोरी भइल ओकर सिहुड़ी डगर में। हाय बकरी चोरी भइल ओकर सिहुड़ी डगर में। अरे चंदन के तो किस्मत कोई फूस गइल हो। सुना सुहान गजबे अनर्थ भइल 12 बजे रतिया में। चंदनवा छोड़ा खोजे घूमे अरिया में, चंदनवा छोड़ा खोजे घूमे अमरपुर बाजारिया में। सौरभ, अरे सुहानी, ऊ बकरी साधारण ना रहे, ऊ तो चंदन के फॉर्च्यूनर रहे। सुहानी हंसिए मत दीवाना जी। चंदन भाई तो ओकरा के काजू किशमिश खिया के पोसले रहन। बड़ी रे जतन से बकरी के पाल ले, दाना और पानी दे के मोटा के रख ले। चोरवा नजरिया गड़ैले रहले ओही डगरिया में। चंदनवा छोड़ा खोजे घूमे अमरपुर बाजारिया। अरे सिहुड़ी गांव के लइका चंदन करेला पुकार, बकरी बिना ओकर सुना लागे घर द्वार। मच गइल बा हड़कंप पूरा हो नगरिया में। चंदनवा छोड़ा खोजे घूमे अमरपुर बाजारिया में। खोजत खोजत भइल भोर, दहिया भइल बेहार। बकरी के टेंशन में चंदन ना तो धोले बा। पहुंचच गइल बा खबर अब तो सरिया में। चंदनवा छोड़ा खोजे घूमे अमरपुर बाजारिया में। सौरभ, अरे सुनो चंदन भाई, अमरपुर के थाना में रिपोर्ट लिखवा देब। दरोगा जी खुद बकरी खोजी ह। दीवाना जी, थाना पुलिस तो ठीक बा, बाकी जदी चोरवा ओकरा के बेच दी त का होई? अरे सिहुड़ी के लइका हवे चंदन, हिम्मत राख हो। रोवत बाड़े चंदन भाई वही रे वो सरिया में। बकरी चोरी भइल वो